सबके गोड़ छुके गोड़ लागतानी, नमस्कार प्रणाम। आप सुनतानी, हम बोलतानी। घर में बाबूजी के बाद यदि कोनो मर्दाना के जिम्मेदारी से कान्हा भारी होखे ना, तो घर के बड़ लइका के होला। देखी, घर के बड़ लइका बाप समान होला। काहे कि छोट लइका तो कहियो सकेला कि हमरा केहू मानते नइखे, हमरा के तो केहू दुलारे नइखे करत। बाकी बड़ लइका के किस्मत में इहो नइखे कि अपन मन मुताबिक दुगो बात कही सके। हमेशा चुप रहे वाला जरूरी नइखे कि वो भीतर से भरले होखे। हो सकेला वो घर के बड़ लइका होखे, जेकरा के समाज हमेशा बस एडजस्ट करे के सिखौलस, दिल खोल के कहे के ना सिखौलस। काहे कि कुछ लोग के जिंदगी में ना ऑप्शन ना होला, जवन बाटे उतने में सब्र करे के पड़ेला। देखी, बाप के कुछ कहे से पहिले हर घर के बड़ लइका समझदार हो जाला। उ जानेला कि बाप के थाकल देह पे और कितना लोड दिहल जाओ। छोट भाई के पढ़ाई लिखाई, बहिन के बियाह के खर्चा, माई के दवाई के पर्चा, रूखे सूखे दिन काट लेवे वाला हर घर के बड़ लइका जिंदगी भर सपना में अजुरिया रातें देखेलसन। उ इहे देखेलसन कि छोट भाई के काबिल बना दी। अपने पढ़नी चाहे ना पढ़नी, कम से कम छोट भाई के सही राह तो दिखा दी। रौरा सुनले होखब कि छोट भाई के कामयाब बनला से बड़ भाई के कंधा हल्का हो जाला। जैसे खेत में दूगो बैल चलेलसन त हरवाह के एगो अलंग मिल जाला। रौरा आस पास हर गांव में देखले होखब कि बड़ भाई भले गरीबी में गुजर बसर करत होखे, बाकी लइकाई में छोट भाई के अमीरी में कोनो कसर ना छोड़ेला। अपन कुली कमाई धमाई धन दौलत छोट भाई के बनावे में झोंक देला, ये उम्मीद में कि चलो कोनो बात ना, भाई का मासूद बन जाई तो घर के दशा और दिशा दोनों बदल जाई। बाकी बाद में छोटे भाई बदल जाई, ये कोनो बड़ भाई ना सोचले हुई, ना सोचत हुई। और यह साँच बा कि अंत में घर के बड़ लइका के हिस्सा में कुछ ना वेला सिवाय अनुभव और जिम्मेदारी के। पैसा और समय तो वो पहले ही खर्च कर देला। सारा कहानी छोट भाई के बियाह के बाद बदल जाला। जिंदगी भर घर परिवार, भाई बहिन सबके खर्चा मैनेज करे वाला घर के बड़ लइका लास्ट में अपने परिवारों को मैनेज ना कर पावेला। ओकरा पास ई बात के जवाबे ना रहेला कि पूरा घर परिवार खातिर कुली चीज करे वाला अपन बाल बच्चा परिवार खातिर का कइलस। जानतनी, दिक्कत उहे बा कि एहिजा राम नियन भाई तो मिल जाइ हैं, बाकी जरूरत पड़ला पे केहू लक्ष्मण और भरत बन जाए, बड़ा भाग के बात बा। समय ऐसनो आवेला कि एक उम्र के बाद खाट पे पड़ल बड़ भाई के केहू मुंह देखे ना आवेला। देखी, जरूरी नइखे कि सारा बड़ भाई राह में और छोट भाई धुरते निकल जाओ। कबो कबो उल्टो हो जाला। लोग केहू खातिर लक्ष्मण बने के तैयार तो हो जाला, बाकी ओकरा राम नियन भाई ना मिलेला। देखी, फिर भी हम ये कहब कि रौरा अगर छोट भाई बानी तो ये राउर किस्मत के बात बा। ये बात के खुशी मनाई कि घर में कोनो तूफान आवेला ना तो पहले बड़ भाई के सर से होके आवेला। रौवा तो ये बात के खबरों ना हुई कि राउर जिंदगी के किस्सा पूरा करे में बड़ भाई के कितना हिस्सा कटल बा, रौरा के जोड़े में उ कितना घटल बा। ना उ कबो पता चलल हुई, ना केहू बतौले हुई। आशा करतनी आप सबके हमार वीडियो पसंद आयल हुई। नमस्कार प्रणाम।